जगद्गुरु सेवालाल महाराज, तपेश्वरी रामरावजी महाराज आणि आता जे आये से मंडळीन सेरो पावदर्शन लेताणी आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। आज जे ई 2018 रे माई प्रथमच कॅसेट निर्माण वेरी छ आणि गोरमाटीरे काने पर ये सामळे सारू कॅसेट निर्माण करलो छू। ये कॅसेटेरो भाग छ साधु, मानो बापूर वातेन, मत भूलो खरे नातेन। मानो बापूर वातेन, मत भूलो खरे नातेन। की रामराव बापू, हमारो गुरु माऊली बापू, कोई साधु संत बापू छ, उंदरू वात मानतानी नातेती वागेर गरजेर छ। एरे ऊपर ई कॅसेट निर्माण वेरी छ। बंजारा समाजेन मार केणी छ की ये मारे आचो आचो सामळतानी आपणे जीवनेर हिते सारू कन लियो आणि बला बला दूर करियो। अतराज केतानी मारे कार्यक्रमेन लगे सुरुवात करेवाळो छू। बोल जगदंबे मातोसरी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। संत लोभीवंत महाराज की जय। तुल्यदेव श्रावण नाईक की जय। गुरुदेव रामधनजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। पेलो वंदन आदि मायान, सेवा भायान। रवि भिया, पेलो वंदन आदि मायान, सेवा भायान। आई वाळेरो, मोती वाळेरो अवतार रामरायान। शाबास। की सेवालाल महाराज, आपण गोरमाटी केरे सेवालाल महाराज आयेवाळो छ। हा, हा, हा। आयेवाळो कोनी, आन बेटो छ। बेटो छ। पोरारे माई। हाव नी। ओन जर ओळख लिदे तो सेवा भाया छ खरो। हा, सेवा भाया पावच गो। हा, सेवालाल महाराज कार्य करतानी बेटो छ। वा, वा, वा। सोने सरीको चलो जावाळो छ। हाव नी। थोडा दन रेगे वोर। शाबास। का? हा। किदो कोनी वाया निराकारी वेगो। हा। अरे अन्न खारो कोनी। जरूर। देखो निराकारी बेटो छ, वाया कोनी किदो, ब्रह्मचारी छ। वा, वा, वा। वसो संत समाजे माई डबल मळेवाळो छेनी। हा, फेर मळेनी। कारण वोते लगस नजर पूछे चाहे। हा, हा। कारण काई किदो आजू? वा, वा, वा। ए गामो गाम बापू करा रोजगारी, मारे गोरमाटीन देवो शिकवाडी। ए आओ। हा, देशो देश बापू करा रोजगारी, मारे गोरमाटीन देवो शिकवाडी। मारे लगाव मारे। बापू, रामराव बापू देशो देश गाडी फरारो छ। हा, ये समाज शाबास। शिकवाडी देरो छ। देरो छ। का? की समाज एकेती रेयी चाहे। बाबा, जुटीती रेयी चाहे। जुटीती रेयी चाहे। हा, हा। कारण वोर कळवळा छ। शाबास। ये समाजेन मान जाई चाहे। हावनी। पण हम देखाता कधी कधी हमार चूक वेरी छ। हा, भुलरे जावा। कत चूक वेरी छ? हा। कारण भजनेर रूपेती केर छ। हा। एक मंदिरे माई टेकोनी मागो। एकच मंदिरे माई टेकोनी माजो। शाबास। कसे न करो जो तम दुसरे दिन नाचो। आहा। इतर समाज जर देखे, वा, वा। तो वंदून एक मंदिर छ। छ, छ, छ। मोमेडन समाज माई, हा, हा। मस्जिद छ। वा, वा, वा। बौद्ध समाजेरे माई, हा, विहार छ। विहार छ। शाबास। विहारे मत जाव छो। हा, वा नी। शीख धर्मेरे माई, हा, गुरुद्वारा मत गुरुद्वारेम जाव छ। वा, वा, वा। ख्रिश्चन धर्मेरे माई, हा, चर्चेम जाव छो। वा। पण आपणे समाजे सारू बी शाबास। आई भायारो मंदिर छ। छ, छ। येंदे माई मातो टेकी जाय। वा, वा, वा। अरे इतर समाज एके मंदिरे वंदुर मातो टेकत करता एके तत्वेती वंदुर मातो चालच। हा, हा, हा। पण हमार समाजेरो वा, वा, 50 देवळ वेगे नी। हा, जागोजाग मातो टेकत करतानी। हा, हा, आपणो वेगळो धर्म वे लागो। जिमेती मातो चालू। हा, हा। कारण वा। पेलो बांधल आई करतानी, रामराव बापून वंदन करतानी म्हणजे, हमार माणिक महाराज, हमार गामेरो, मारो काका छ। आणि येरे मारे पुटे पर आशीर्वाद तोरो। आते ताणू जे लाईव्ह भजन शिकायत वर उपकार छ। करतानी चालू भजने पर 51 रुपया देणगी दिनो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करान। पेलो वरदान आदि माया। आणि बापूर वात मानी छे। शाबास। ओ रामराव महाराजेन, तपेश्वर रामराव महाराजेन वंदन किदे। वा, वा, आणि विषय सुरुवात करेवाळ छा। हा, हा। आपणो काशी करो अर्थच छ की मानो बापूर वातेन। वातेन। कोई बापू याडी बापेर वात मानी छे। शाबास। साधू संतेर वात मानी छे। मानी छे। आणि मत भूलो खरे हा, नातेन। नातेन। मनक्यार नातो कळगो, हा, हा। मनक्याच बणगो। वा, वा, वा। भक्ती करे काम छे, नातो कळी चाहे। शाबास। नाते माईच भक्ती कळ जाव छे। वा, वा, वा। कथाई, हा। नाते तिरे चाहे करतानी आपण याडी बापेर खूप उपकार छे। छ, छ, छ। वंदुती नातो भुले चाहे। जरूर। याडी बापेर सेवा तो वेरीच कोनी। हा, हा। पण आज्ञा पालन वच रे भिया। हा, हा। ये जमाने माई वचनी। आज्ञा पालन किदे तो वच। शाबास। याडी कच बेटा, वा, वा। वावरेम जो। जो। चलो जायचे आहे। हा, जायचे आहे। पण तरी हावके नंतर बेटा जारू कोनी। हा, हा। वेगी आज्ञा पालन। हा, छेनी। विधी कोनी। वा, वा, वा। फसा लागत, हावके नंतर जावा नाही। हा, हा। कारण याडी बापेर वात माना। जरूर। ए, मानो रे, याडी बापेरी वात। ऐको। मानो रे याडी बापेरी वात करलो। सेवा दमदन राहत करण। करण, कळतो येतो। मत करजो अपघात। अपघात। याडी बापेर सेवाम काही कमी छेनी। हा। कथाणी याडी बापेर सेवा वेचाय, आज्ञा पालन वेचाय। कथाणी चालू विषय पर हमारो ससरो रेवाळो दाबड़ी गणपत चव्हाण, रेवाळो दाबड़ी यांच्या सामुती 21 रुपया देणगी मिळे। धन्यवाद, धन्यवाद। कारण मानो रे याडी बापेरी वात। लाई। वा, वा, वा। सेमल लाल लुई। शाबास। यस कोनी कीदी करतानी चालू विषय वर हमारो नगारा वादक जयसिंग मधुकर राठोड सामू 10 रुपया। धन्यवाद, धन्यवाद सर। तो विचार कर देखा रवि। वा, वा, वा। याडी बापेर खूब उपकार छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आपण ऊपर ऊपर देखा छा। हा, हा। झाड हारो पिपळेरो भी है। वा, वा, वा। हारो गार दिखाव छ। दिखाव छ। पण कत? हा। जमीनीर ऊपर ऊपर। शाबास। कतरा सुंदर वाटत झाड, कतरा हारो छ। हारो छ। जमीनीर ऊपर ऊपर दिखाव छ। हा, हा। पण हारो झाड हुवय कोनी सारू, वा, वा। कोईतरी हेट घेच। घेच नी। जमीन फोडन, भाटा फोडन, हा, हा। जमीन जरे हेट घेच। हा, खडक फोडतानी घेच। वो जरे भरोसे पर ऊ झाड हा, टिकरो छ। टिकरो छ, दिखारो छ। वा, वा। वसेच प्रकारे, हा, जर कोई मनक्या कलेक्टर वेगो भी, शाबास। साहेब वेगो भी, डॉक्टर वेगो भी। हा, वोर बंगला दिखाव छ। हा, हा। साहेबेर बंगला छ। दिखाव छ। पण वो बंगला उभो करे सारू। हा, याडी बापेर हेला दिखाय। हा, वोन कोई वोन कलेक्टर बनाय सारू, हा, याडी कोईतरी घाम गाळे छ। वा, वा, वा। ऊ बोले चाहे ना। वा, वा। वो तो उपकार छ याडी बापेरो। शाबास। मानी चाहे, मान पाडन काढी चाहे। वा, वा। आज याडी काई कीदी? हा, वा। ए जलम देतानी कोना जाणीव रे चाहूँ प्रकाश मारवाड़ीकर हमारो जिलकरी, ये तो सामू 11 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। हा, ओरे साथ, ओरे बाद श्रावण सुतार, खूब अच्छे प्रकारे सुंदर ढोलकी वाजो बजारो छ। वा, वा। आणि हमारे भजनेर भाई रंग लारो छ करतानी, हा, 10 रुपया दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। वा। कारण, हा, मानोर। शाबास। लार चोटी पर झोका बांधो। हा, दोरी बांधो। अंग चप्पल शिड़ो। वा, वा। लार वर याडी बापेन झोका मारो। हा, बनी। असे प्रकारे ती सेवा कीधो। वा, वा। बस बेटा, हा, वसो चाहे। सेवाधारी लागे। नाहीतर बेटा काही कामी छेनी। छेनी। चालू शासन तो ऊच के मेलो छे की मुलगापेक्षा मुलगी बरी। बरी। प्रकाश देते दोनों घरी। घरी। वा, वा, वा। जर बेटा बात न मानतो ये, शाबास। तो पाच बेटा रेन अर्थ छेनी। हा, कामी छेनी। एकच बेटी चाव छ। हा, हा। वो घरेरो उद्धार करच। करच, करच। कोण दया मया रच। वा, वा, वा। वो साई घरेर शान रेनी। हा, शोभा छेनी। अरे मरे ताणू आधार दच। दच नी। कारण, हा, छोरी खूप गरज छ। छ, छ। आप दने दन छोरी कमी वेरी छ। वेरी छ। तरी याडी बापेन छोरी आवड छेनी। छेनी। हा, एके दी दिवाळी की तो कठाळो करच। हा, हा। हानू न वेई चाय। वेई न चाय। घरे माई छोरी चाय। शाबास। वरसाई शोभाई करतानी ऊपर एक भजन छ। जरूर। कारण, हा, छोरी बिना शोभेनी घर। शोभा आयेनी। वा, वा, वा। नानकी सोरी जरी विये, शाबास। अयोध्या काई करच? हा, नानक्या सातेरी पाठी बांध। काई करच? हा। फुटरी जागा गोबरला। फुटरी जागा गोबर लाव, ओन लिपण काढच। कचरो वेरो घरे माई, हा, हा। ओन फडालेन झाडच। झाडच, झाडच। प्रयत्न करच। वा, वा। आजी काई करच? वा, वा। यारी बापेन। यारी बापेन आरोच ताव। चाया करन पराव। आव। चाया करन पराव छ। पराव। कोण गोळी गलाव छ। शाबास। हा, हा। मातो दाबन। माते परिया हात फेरन। वा, वा, वा। कोण सेप आंगुर कराव। कराव। बापेन कच बा, हा, हा। गोळी गल्ल। हा, हा। मुंडेम काटा पड जाय। वा, वा, वा। कच। आवनी। अन बेटा बी कच पण। शाबास। परत दर्शन। वा, वा, वा। याडीन कच या। हा, हा। मार बाप गोळी गल्ली दो। हा, बाटी खाल दो। हा, याडी कच को। हा, हा। बेटा, हा। परत हो। आवनी। आसो वेरो छ। वा, वा। आजी छोरी काई करच? शाबास। काई करच? हा, बा। काम धंदेरो छेनी पधारो। स्वतः काम करत नाही, चालू विषय पर। हा। हा, पूर्णिबाई बाबूलाल जाधव हमारे मामी सामुती 11 रुपया देणगी मिळाली। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा। तो विचार करा, अशा प्रकारे छोरी कार्य करत छ। हा, हा। पण हम छोरी कठाव का कराचा? हा, बने। हमने का बला वाटत? वा, वा, वा। का? हा, हुंडा देरो लागे, बळाव लागे। हा, हा। लागे, हा? बळाव लागे। पेटे माई तम छोरी न मारो। अशा प्रकारे बेटी कार्य करत छ। वा, वा, वा। रे भिया, हा। वो जर देखे, शाबास। एक भजन चापलो, जरूर। की मानो बापुर वातेन, हा, हा। मत भूलो खरे नातेन। नातेन। खरो नातो छ। वा, वा, वा। याडी बापेरो भाई भेनेरो। शाबास। अरे भेन तो आपणे कनती काहीच लेनी। हा, मागेनी, हिशोब मागेनी। मागच। वावर मागेनी। वावर मागेनी। हा, हा। फक्त ओन आशाराच वीरा, हा, हा। मन भुलेस मत। वा, वा, वा। याडी बाप सोडते लगस वंदुर आशाराच। हा, जीवा। सतारच। वा, वा। पण याडी बाप जायेर बाद में खूप मन दुखावच रे। आवनी। दुःखच वंदुरो। वा। कारण वीरान का वीरान तर रे वीरा। शाबास। मन तार काहीच आवाळ छेनी। हा, हा। फक्त माती टाळू मत पो। हो नी। म आऊचू, मन मिठो दात बोल। बोल ना। कारण हा। बिना कच म्हणता काही चारी कधी एक भजन छ। वा, वा, वा। मत भुला रे मोबी विषया। म लाडली तारी भेन, वाटते पुरा ददन। जरूर। रोहार द करन, हा। आव आंखीम आसू भरन। शाबास। हे वीरा, हा। तार वाट देखू छु। वा, वा। मन रोवणी आवछ। आवछ नी। खरो जर वीरा विये, हा। खरो जर भाई विये रवि भिया, हा, काळो खाय। घर भेन आते खमात, हा। ऊपर माथे पर हात फेरी चाहे। शाबास। भाई, हा। तोन काई वेगो, हा। का चिंता छ, हा। का सुतारी छी? हा, हा। ते खमात, वा, वा। याडी बाप जर घरेम न विये, हा, वा। कोण? हा, आनंद वाट। आनंद वाट जाय। शाबास। पण 15-20 मिनिट जर कोई न बोले, हा, हा। याडी बाप घरेम छेनी, आंखी माई आसू आ जाय। आवछ नी। आजी कळवाळ कजे, वीरा। हा, हा। पोल गातायेनी सारी, तायेनी सेती बाई। पोल गातायेनी सारी, सायेनी सेती बारी। शाबास। आव वाट घडी घडी, जरूर। हरताव बाप याडी। वा, वा, ए वीरा, हा। याडी बाप हरतावछ, हरताव। करन घरा जाऊ छु। वा। मन तार काही चायनी, चायनी। फक्त मिठो बोल। वा, वा, वा। आजी काही गत कळवा कजे भिया। हा। म भाटण तारी भेन, मन खायत मोठी तारो। म भाटण तारी भेन, मत खायस मोती टाळो। शाबास। मन बंगला चायेनी, हा। चायेनी तारो मळो। वा, वा, वा। मन तार बंगला चायनी, हा, तार मळो चायनी। चायनी। फक्त प्रेम निभाल। शाबास। म ज्योते लग जीव, तोते लग नातो टिकाल। हा, हा। ईज मन चावच। वा, वा। आजी कळवा दिगच। हा, वा। तारे सारू गाई गाई। अशा प्रकारे ती भाई बहिणीरो नातो टिके चाय। वा, वा, वा। वो ती दूजो भाव न करी चाय। हा, हा। प्रेमळ ती रही चाय। शाबास। तर ताई आपण भाई बहिणीर भजन लिदे। जरूर। आपणे समाजेर जर नातो देखे, हा, हा। आपणे पर सेती मोटो उपकार जो वसंतराव नाईकेरो। अच्छा, अच्छा, अच्छा। वोती तो नातो न तुटे चाय। शाबास। वोती तो नातो न तुटे चाय। खाती वो कोटी कोटी उपकार छ। अच्छा, अच्छा। ए समाजेन जर गाठीन लगावीये, हा, नाईक साहेब। ए समाजेन जर साहेब बनावीये, नाईक साहेब। एक गुजर जन्मेन नाव, हा, आज भी खोळाम रेवाळ हा। रेवाळ। कारण हा, हा। एक परमशिव परमात्मा ओन आपणे समाजेम जन्मेन लायो, जरूर। एक गुलाब सरीको फूल लायो। वा, वा, वा। करता ई समाज केसुला नाई मुरो छ। हा, हा। केसुला नाई मुरो छ। वा, वा। कारण ऊपर एक वोती, वो भजन वेई चाय। जरूर। वोती नातो न भुलाई चाय कारण। हा, हा। काही वारा वारा रो। काही वारा वारा रो फूल हरी तार। हा, हा। बागेम, बागेम। शाबास। ये बागेर माई वा, वा। वाना वाना फूल छ। हा, रंगे, रंगे। हा, हा। नारी, नारी भरोसे वास, हा, हा। तेरे भागेम। भागेम। जेर जेर भागेम वास भरोची। जरूर। हमार नाईक साहेबेर भागेम कुणसो वास भरो। वा, वा। अरे चांदा सूर्यारी गोरमाटी होत लगस वोर वास जायवाळो छेनी। छेनी, छेनी। कथाणी, हा। चालू विषय पर हरिभक्त पारायण हमारो गुरु माऊली छ रामधनजी महाराज आणि माणिक महाराज। हा, हरिभक्त पारायण रामधनजी महाराज इंदूर सामुती 51 रुपया और साथोसाथ हमेन भजने माई उपदेश करेवाळो आणि मार्गदर्शन करेवाळो अनिल महाराज रेवाळो कागले साहेब इंदूर सामू सुद्धा 51 रुपया देत की म्हणजे धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा। कारण, हा। रवि भ्या, शाबास। ओर खूप उपकार। अच्छा, अच्छा। एक गुलाबे फूल जन्मेन नाव, हा, हा। समाजात वजाळेन नाव। हा, अरे रेवाळ। रेवाळ। हा। कारण फूल वसंतराव नाईकेरो फूल कत उमळो। वा, वा, वा। बाबा फुला। बाप फुलसिंग याडी हुनारो बाळा। वा, वा, वा। गोर बंधान शिकायो शाळा। शाळा। हम वेते ते डुंगर खोळा। हा, हा। एके जागे किदो सेन गोळा। गोळा। सेन मान मळायच। वा, वा, वा। कारण ई समाजे नायकी मान मिळायच। जरूर। कारण वा, वा। काही वारा वारा। नाईक साहेब। आवच। आवच। एक जागे पर मन वर कार्य हरदागे। शाबास। ओ केन बताऊ छु। हा, हा। एक भूम परंडा आणि माई, जरूर। एक ईट करन एक गाम छ। वा, वा, वा। एक भूम परंडा तालुकारे माई। हा, हा। मराठा समाजेरो गाम छ। वा। ईट परिवार, ईट करन। हा, हा। ओरे वो गामे पर जना 1972 में दुष्काळ पडो। पडो। शासकीय दूरा पर दिलासा देसाल गो तो को। वा, वा, वा। जना के असो सभा मंडप न र। न र। जना काही न र। हा, हा। पण एक झालेरो मंदिर आहे, वो ओटा पर वा, वा, वा। कार्यक्रम लिदे। लिदे नी। नाईक साहेब मुख्यमंत्री रे बाजू ओटा पर आन बेसगो। हा, हा। से लोक, पब्लिक आंगेती उड्यांग छ। शाबास। अन दिलासा देसाल आयो। वा, वा, वा। दुष्काळे माई दिलासा देसाल आयो। आयो। जना वो मराठा समाजेरे माई कोण एक पाणी पियन, लोटा भरन पाणी दिने। वा, वा, वा। आणि एक गोळे डळी दिने। दिने। पाणी असो रा, हा। गदळो वेतो हो। हा, बनी। जना लोटा भरन गदळो पाणी देर बाद, हा। एक छोरा शिक्षण वाळो र। हा, हा। ऊ बुवा कातानी कछ, काका, हा। पाणी गढूळ आहे म्हणे, पाणी पिऊ नका। शाबास। शिक्षण वाळो आतानी कछ की काका, हा, ते पाणी गढूळ आहे, वा, वा। पिऊ नका। हा। आणि आवडेर कछ की गामे माई कोका कोलाचा साहेबासाठी कोका कोला आणा लागो। वा, वा, वा। एक कोका कोला तो मेल दिने। हा, हा। नाईक साहेब एक गिलास मंगायो। वा, वा। जना सेन वाटो की नाईक साहेब कोका कोला पिये। हा, वा। पण नाईक साहेब हानू कोनी किदो। हा, हा। खिसे माई रुमाल काढो, हा। दस्ती काढो। हा। आणि गदळो पाणी वो गिलासे माई छाणो। शाबास। आणि वो न पिदो। पिदो नी। आणि वो तो एक जबान दच, तुमच्या गावात, वा, वा। कोका कोला आला, हा। पण स्वच्छ पाणी उपलब्ध नाही। हा, हा। 10 दनेर बाद जरूर। मुंबई माई जायनंतर एक मोहीम रवाय हो। वा, वा, वा। पाणी पुरवठा, ग्राम पुरवठा योजना। योजना। वोनेती आपल्याला पाणी मिळो। हा, वा नी। पाणी पुरवठा योजना विधी। वा, वा, वा। वो एक मुख्यमंत्री आवाळो छ, आहे नी। हा, फेर आहे नी वसो। आहे? हा। वो गदळो पाणी पितो जना मराठा समाज माई आखिर माई आसू आवछ। जरूर। अबे लगस आठवण करे छो। हा, वा नी। आणि वर गरज छ, करता आहे। वा, वा, वा। काय वा, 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 वा। नाईक साहेब आपण बातमी लगायो। वा, वा। आपले समाज युक्त संपूर्ण महाराष्ट्र में हालो भरो किदो। हा, हा। चालू विषय पर, हमारे जे ढोलक बजारो छ, जरूर। श्रावण भाऊ सुतार, रेवा वडगाव, शाबास। यांना सामू सुद्धा 11 रुपया देणगी मिळाली। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। कहा की प्रकाश मारवाड़ी हमारो विनोद करी, हा। उन सामू 10 रुपया मिळो की का श्रावण सुतार खूब अच्छे प्रकारे ढोलक बजारो छ बा। हा, हा, हा। हा। कथाने वो 21 रुपया देणगी दिनो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। हा। तो, आणि नाईक साहेब खूप थोर उपकार करतानी चालू विषय पर हमारे गामेरो सरपंच सुभाष गोबरा राठोड, आज भी सरपंच, वोर सामुती 51 रुपया देणगी मिळे, धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ उत्तम नाईक, हमारे तांडेरो नाईक छ आणि सरपंच सुद्धा छ। ओंदे सामू सुद्धा 51 रुपया देणगी मिळे, धन्यवाद, धन्यवाद। आंगेर विषय सुरुवात। वाह। नाईक साहेबांचं कार्य देखे, हा, रवि भैया, हा। तो विचार करन देखा। शाबास। ही बात मराठा समाजेन कळी। वाह, वाह, वाह। पहिले कळी, पण हमने आबा आबा कळी। कळी छ। एक दनेर बात जर देखे, हा, हा। पाथर्डी तालुकारे माई, वाह, वाह, वाह। बबन ढाकणे करन छ। छ नी। वो टाइमे पर सभापती र। हा, हा। 1971 माई। वाह, वाह, वाह। जना वसंतराव नाईक जिवंत रेर बाद। शाबास। देखो राखी खुली है। हा, बनी। वसंतराव नाईक जिवंत रेर बाद, वाह। असे कार्य करत कलागो। हा, बनी। ही एवढा मोठा मनक्या छ, वा, वा। ये जिवंतपणे एक पुतळा उभो करू। हावनी। कथाने संकल्प किदो। शाबास। एक मनक्यान 1 रुपया मांगो। हा, हा। मानसी 1 रुपया। 1 रुपया। 1971 मा 51,000 रुपया तयार किदो। वा, वा, वा। 51,000 तयार करतानी हा, हा। 41,000 पुतळा पाथर्डी तालुका मा बांधो। हा, अहमदनगर नगर जिल्हा मा। हा, हा। वसंतराव नाईक जिवंत रे बाद। वा, वा, वा। एका आबे लगास, शाबास। वसो पुतळा विदो कोनी छ। हा, हा। पण माटी संदेश देतो की वसो पुतळा हा, हा। जरूर वेयचा आहे। जरूर। प्रत्येक तांडेर माई वेयचा आहे। वेयचा आहे। हा? वा। की वोर कोटी उपकार छ। छ, छ। आजी काई किदो नाईक साहेब? हा, हा। नाईक साहेब काई किदो छ? वा, वा। कुळे काय नाईक साहेब कार्य कु। शाबास। कुछ देरे माई? हा, हा। से वर बेटर, म्हणजे पब्लिक बेटर। जरूर। मनोहर नाईक, वर दिवाणजी, वा, वा। आणि इतर लोक जे बेटर, हा, हा। पुण्यागेती पाणी रांधत रेती ती। शाबास। अरे ब्या। हा, वा। आणि मनोहर नाईकेने बापून आपण मनुकरण केतो तो। वा, वा, वा। मनुकरण केतो तो। हा, लाडेती केतो तो। पण, वा। देख, उजर एक ऑर्डर दा, हा, हा। पाणी सामू आंघोळी करतो, कोई भी उठून पाणी देवा। हा, वा जी। झटकीत लान देवा। देवा। पण आता म्हणजे उभ्यात रेर बाद में केनी ऑर्डर कोनी दिनो। दिनो कोनी। मुख्यमंत्री रेर बाद स्वतः खुर्ची परती उठा, वा, वा, आणि, वा। पाणी पिवा। हातेती लेता। तर हा, मनोहर नाईक बापून केलावो। वा। की काका, हा, हा। तू आवडी बात जर एक आंघोळी बताय तो पण पाणी पोच करत। हा, वा नी। जना वोन केलावो म्हणू। वा। बेटा, आणू छेनी। हा। तर ते लगेच हात पग चालत। शाबास। वो ते लगेच स्वतः कार्य करी चाहे। करी चाहे। ये उद्देश रो मनक्या, हा, हा। आज आपले माई छेनी। जरूर। वर गरज वर वाट देख रे हा। वा, वा। कारण वसो नायका डबल जन्मे आई चाहे। हा, हा। करतानी चालू विषय पर उत्तम किशन राठोड रेवाळ देवगाव, हमारे गणेश विक्री वडील सर, इंदू सामती सुद्धा 51 रुपया देन की म्हणजे धन्यवाद, धन्यवाद। ओरे बाद प्रकाश राठोड मारवाडीकर, हमारो करी, उन सामू सुद्धा 10 रुपया देन की म्हणजे धन्यवाद, धन्यवाद। आणि कहा की प्रकाश मारवाडीकर वारंवार देणगी देरो छ, कहा की सर्व भी ढोलक वजारो छ आचे प्रकारे ती, आणि हमारे जे दिलकरी मंडळ छ, ये भी खूप आचे प्रकारे ती दिल करे करतानी, वन उल्हास आरोज करतानी देणगी देरो छ। कारण चालू विषय सुरुवात करू छु। काय वा, वा, वा। अशा प्रकारे ती नाईक साहेब कार्य किदो। हा। आप थोडक्याने मी मारो परिचय दू छु। हा। कहा, म भजन बोलेवाळो संतोष महाराज, रेवाळो वसंतवाडी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, महाराष्ट्र। आणि हमेन जिले जे भजन जे साथ करे छ, हमारो जिलकरी गणेश उत्तम राठोड, रेवाळो देवगाव, तालुका वाशिम, जिल्हा वाशिम। आणि ओरे बाद हमेन जे जिले माई साथ करो छ, अरुण प्रशांत जाधव, रेवाळो माळशेलू, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम। ओरे बाद हमेन जे हुकारा भरतानी थाळी बजारो छ, रवि महाराज, रेवाळो पारवा, मोगल पारवा, येंदु सुद्धा हमार प्रभु उपकार छ, धन्यवाद मानतानी। ओरे बाद हमारो जयसिंग मधुकर राठोड, ये हमेन नगारा पर साथ देरो छ, ओरो भी अभिनंदन करू छु। ओरे बाद हमेन हमारे भजनेरे माई, हमारे भजनेरे माई नव्हे तर सर, संपूर्ण भजनान जे साथ करे छ, सराव सुद्धा ढोलकी वाजतानी सेर भजने माई रंग लावो छ, ओर सुद्धा आभार करू छु। ओरे बाद हमारो जुनो दिलकरी, हमने न सुरुवातीन म्हणजे भजने माई जन्म देवाळो हो। एक प्रकाश मारवाड़ीकर, एरो अभिनंदन करतानी। ओरे बाद हमारो ओरो जोड़ीदार हमारो जुनो दिलकरी गणेश बाबूलाल जाधव, ये सुद्धा पाव दर्शन लूछू। ओरे बाद हमने न जे भजन शिकायो सुरुवातीन मारो काका छो, अन आज भी चारी देशे माई कोणा कोणा माई प्रसिद्ध छ। माणिक महाराज वसंतवाडी केतो हो, जसे मस्त छ। करतानी ओरो भी उपकार छ, ओरो अभिनंदन करतानी। हमने जे जीवने माई गुरु लागे छ, वो गुरु छ सतगुरु हमारो गुरु माननीय, गुरु माननीय हरिभक्त परायण रामधन जी महाराज, ये भी हमारे कार्यक्रम में उपस्थित छ, एरो अभिनंदन करतानी। लगेच हमारो भाई छ, हमारो मोटो जाणता छोरा, साहेबराव वामन जाधव, ये सुद्धा हमारे भजने में उपस्थित छ, एरो आभार दर्शन करतानी। लगेच हमारे कार्यक्रम में एक उपस्थित छ, हमारो बंधु छ, संदीप रामधन राठोड, ये एक शिल्पकार छ। मंदिरेरो काम करे छ, मूर्ति बनाव छ, महाद्वार बनाव छ, आणि योग्य तरह माई बनाव छ। ई आज भजने माई उपस्थित छ, तमने जर ओरो मंदिर बनाय सारू जर ओरो लागिये, नंबर लागिये। हाँ, नंबर लागिये, तमने मंदिर बनाय सारू काम करिये तो ओर सारू ओरो नंबर तमने केन बताऊं छूं। ओरो नंबर 9689311348, 9689311348। आणि ओरे बाद दुसरो नंबर छ ओरो 9403608355। अशा प्रकारेरो ओंदरो नंबर छ। आणि हमारो कदाचित तमने कार्यक्रम लागिये, हाँ, तो ओरे बाद हमारे भजने माई उपस्थित छ माणिक महाराजेरो मोटो बंधु छ, हमारो काका छ प्रेमसिंग रेखासिंग राठोड, एंदुरो आभार दर्शन करतानी मारो नंबर दूचू, भजन कराई लागिये, कार्यक्रम लागिये तो मारो नंबर छ 7350870918, 7350870918। आणि दुसरो नंबर छ 8669552027, 8669552027। आणि हमारे दिलकरीरो नंबर छ 9765870030। ओरे बाद हमारे गणेश जाधव जे दिलकरी छ, एंदुरो नंबर छ 9011531529, 9011531529। आणि हमारो जे जुनो दिलकरी छ, आज भी हमारे सोबत छ प्रकाश मारवाडीकर, एंदुरो नंबर छ 9689785030, 9689785030। अशा प्रकारे हमारो परिचय दिनो आणि लगेच कार्यक्रम सुरुवात करेवाळ छूं। ई एक कॅसेटेरो भाग छ की नातेती रेई चाय। वा, वा, वा। आय जलमेरे माई। हा, नातेती रेई चाय। नातेती रेई चाय। नातो कळगो। वा, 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 मातो कळगो। मातो कळगो, जीवन बळ जाव छ। हा। याडीन याडी, बापेन बाप केई चाय। शाबास। भाईती मर्यादेती रेई चाय। रेई चाय। एकमेकेर जिव्हाळाती रेई चाय। हा, हा। कारण की जन्म डबल हा, फेर मळेनी। मळेनी रे। वा, वा। खूप पेलारो मळो छ। अच्छा, अच्छा। ई सोने सरीको जीवन छ। हा, हा। कारण, वा, ई जलम, ई आणि ते कॅसेट उपस्थित वेरी, निर्माण वेरी छ। हमें जे वजाळे लारो छ, ई कॅसेट करेवाळो दिनेश जाधव हुडीकर, ये भियारो हमारो उपकार छ, ये मनच कोनी, प्रत्येक भजनार वजाळे लारो छ। करतानी आभार व्यक्त करू छूं। आणि चालू विषय पर हमारो काळू वादक, काळू जे नगारा वजारोच, खूब आछे प्रकारे वजारोच। वा, वा। उल्हास देतानी, प्रेम लगातानी वजारोच करतानी हमारे भजने पर हमारो गुरु माऊली हरिभक्त पारायण रामधन जी महाराज सामू सुद्धा 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय सुरुवात करा। वा, वा, वा। ई झाला मामा। याडी न याडी बापेन किदो बाप। शाबास। पुण्य न गोगो जाहीर करो बाप। आहा। पुण्य गोखर काढी चाय काम पडच। वा, वा, वा। पाप ये हा, जाहीर कर दो। जाहीर कर दो। वा। कमी वच कमी। हा, हा। पण पाप जर गोखर काढे तो पडच रे ना। हावनी। कारण वा। अशे प्रकारे ती जीवा रही आहे। बरोबर। ई नातो डबल मळेनी। मळेनी। पण कधी कधी देखू तू रवि भिया, हा, हा। नातो कसो सांभाळो। वा। अरे बाईन बाई कच। हा, हा। बाईन बाई कच। वा, वा, वा। पण वेळ जर पडी की तो भोजाई बी केलं जावच। हावनी। नातो बात बात बदला रे लोक। वा, वा, फेरफार सातबारा हेरोच। हानून वेळेचे आहे। हा, हा। कारण ई जीवन डबले मळवाव छेनी। हा। एक डाव मळोच कारण। बरोबर। अनमोला आणि हमारे जे गुरु माऊली छ हरिभक्त पारायण रामधनजी महाराज, ई प्रवचनेरो कार्यक्रम करच, वा। भागवतेरो कार्यक्रम करच। आज तमेन जर कार्यक्रम लागे तो वंदूर नंबर बी दे सकू छू। 7083035637। अशे प्रकारे तो नंबर से तमेन जर कार्यक्रम लागे तो भागवत खूब आछे प्रकारे ती एक सुंदर मधुर वाणीने आपण भागवत सांभळावच। प्रवचन कार्यक्रम करच, कथानी वरो कोटी कोटी उपकार करन, ई झाला मामा। अनमोल बणातोन मळो त रतन, शाबास। कामी लगाळीन करल जतन। जतन। आछे प्रकारे जतन करेस। हा, हा। तार कार्य देखन लोक तार कीर्ती जतन करलच। करलच। कारण भजने केस, हा, हा। देवा कोणी आतो कोणी मत कर भला। हा। बुढापणे माई नी तो हा, पण वेला। हा। बाकी भला मत कर। हा, हा। अब रेवी आसो एक होता, शाबास। जे करिये वरच भोगणू लागत। भोगणू लागत। पहिले बाप कर, बेटा भर। बेटा भर। एक तर मी नानक्या असो दृष्टांत केला होतो। हा, हा। देखो, जे करिये वरच भोगणू लागत। भोगणू लागत। म्हणजे भोगणू लागत। जरूर। वाटेती जायेर बाद, वा, वा। जायेर म्हणजे, हा, म्हणजे गँगच जारी। हा, हा। आणि वाटेती देखो मोसंबीरो बाग दिखावो। शाबास। केन देखायो? हाय के माटीन। आकीन दिखायो। वा, वा। आकी मोसंबी बगीचा देखी। देखी। देख लीधी। हा, हा। पण वत गी कोनी। हा, हा। कुण गो? पग गे वत। पग गे। वा। आकी देखी पण हा, हा। गी कोनी। गी कोनी। पग वत चलो गो। चलो गो। मोसंबी आकी देखी, हा, हा। गी कोनी। पग चलो गो पण वा, वा, वा। हात तोडे वन। तोडो कोनी। हा। पग जायेर बाद मोसंबी तोडो कोनी। हा, हा। कुण तोडो? हा। हात तोडो। वा। देख रवि भिया, शाबास। आकी देखी, वा। गी कोनी। गी कोनी। पग वत लेगो। वा। पग गो पण हा। मोसंबी तोडो कोनी। कोनी। हात तोडो। हात तोडो। हातेती मोसंबी तोडो पण हात हा, हा। खादो कोनी। कोनी। खादो? हा। कोनी खादो, मुंडो खादो। खादो। देख, वा। आकी देखी, हा, हा। गी कोनी। गी कोनी। पग गो तोडो कोनी। कोनी। हात तोडो पण खादो कोनी। खादो कोनी। मुंडो खादो पण हा, हा। पेटेम रकाडो, म्हणजे मुंडेम रकाडो कोनी। कोनी। पेटेम ढकेल दिनो। वा, वा, वा। पेटेम ढकलेर बाद शाबास। चौकीदार देख लिदो। हा, हा। पण रपाटा के पर पडे? हा, पुटे पर। पुटे पर, पेटे पर कोनी मारो। हा, हा। पेटे माई मोसंबी पण पुटे पर रपाटा पडे। पडे, पडे। आकी देखी, गी कोनी। गी कोनी। हा, पग गो पण तोडो कोनी। हा, हा। हात तोडो पण खादो कोनी। खादो कोनी। मुंडो खादो पण रखाडो कोनी। हा, हा। पेटे माई गो पण पुटेन मार खान पडो। पण पुटे रपाटा पण आपणे आसू के माई आये? हा, आंकी माई। मोटो डबल आंकी माई आये। वा, वा, वा। रपाटा पुटे परा, हा, हा। पण देखी करतानी, हा, हा। आंकी माई आसू छ। शाबास। कारण, वा। जसो करिये ऊच भरेवाळो छ। बरोबर। कारण, हा। ई झाला मामा। आरती मत कर, माती मळे वाचा। कथानी चालू। हा, आरती मत कर, माती मळे वाचा। कारण कवी संतोष। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। तो मारे डबल परिचय पूछो, महाराज संतोष महाराज वसंतवाडी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, महाराष्ट्र। आणि मारो नंबर छ, जना गडबडी में तमेन आठवण नाही है, तो मारो नंबर छ 7350870918 आणि दुसरो नंबर छ 8669552027। असे प्रकारे मारो तो मोबाईल नंबर छ। कदाचित आपण कार्यक्रम लागे तो येन संपर्क साधता आपलो कॉन्टॅक्ट करी जाय, अशी विनंती करता है। कार्यक्रम बंद करू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।